निजी जीवन म सही सीमा हे, या शायद आप नइ जानथव कि इस शब्द के का अर्थ होवत हे? का आप सुरक्षित क्षेत्र म रहिथव? उम्मीद हे आज के प्रोग्राम देखे के बाद आप समझ जाहू कि काबर ये अतेक महत्वपूर्ण हे। अपन खुद के जिंदगी के सीमा या मर्यादा ला तय करव। आज मोर संग शामिल होवत हे एकर ऊपर चर्चा करे बर पास्टर एंडी स्टेनली अउ ओकर खूबसूरत पत्नी सैंड्रा। धन्यवाद एंडी एंड सैंड्रा, आप पहली घलोक आ चुके हो, पहली घलो आपके मयारू पत्नी आपके संग नइ रहिस। धन्यवाद। हाँ, हमन ला बड़ बने लगथे यहाँ होए से और एकर बारे में बात करे से। आप जानथव, सीमा बड़ महत्वपूर्ण हे। मोर मतलब, लोग मन के जीवन म अतेक अविश्वसनीय गड़बड़ी हे, काबर कि अपन बर कोनो मर्यादा नइ रखिस ओह, अउ कोनो ला अपन जीवन म आए दिस, ओकर सीमा नइ हे, ओकर रुपया पैसा ऊपर, ओकर बोले ऊपर, या कोनो अउ चीज ऊपर। त पहली हम शुरू करेल चाही, मोला बताओ, आप ह का सीखे हो सीमा के बारे में? हमन सीमा के बारे म बात करत हन, हमन, हाँ, रक्षा पटरी के बारे में बात करत हन, अउ हमर बच्चा मन संग हमन ला गार्ड रेल या रक्षा पटरी के वरवर पसंद हे। काबर कि एक ठन हाईवे ऊपर गार्ड रेल अक्सर उहाँ बनाए जाथे, जिहाँ आप ड्राइव करे जाथव। यदि उहाँ उ गार्ड रेल ना होतिस, त एक ठन गार्ड रेल आप ला किनारा ले दूर रखथे। अउ हमन एक ठन संस्कृति म रहिथन, जिहाँ हर कोनो किनारे तक पहुँचे ल चाहथे। अउ जइसे कि हमन सब जानथन, यदि हमन कगार ऊपर रहबो, त बस एक ठन छोटे से चूक होही अउ हादसा हो जाही। त गार्ड रेल के पाछू थ्योरी इही हे कि चाहे गार्ड रेल ले आप अपन कार उधेड़ डालव, अपन कार के उधर जाना वो गार्ड रेल ऊपर कहू बने हे, बजाय कगार ले गिर जाए। सैंड्रा, आप का कहू, कोनो विशेष क्षेत्र में इस शिक्षा द्वारा आप हमन ला का बतायल चाहू, बताओ हमन ला। बड़ क्षेत्र में अउ मोर ख्याल ले हमन पूरे वैवाहिक जीवन में जतका ज्यादा समय होइस, हमर बियाहव ला ओतेक ज्यादा हमन जाने हवन कि बड़ श्रेणी हे, जिहाँ गार्ड रेल्स के जरूरत हे। ई श्रेणी में हमर बियाहव घलोक शामिल हे, बच्चा मन के पालन पोषण, रुपया पैसा, हमर समय। अउ मोला गार्ड रेल्स के बारे म जे पसंद हे, उ ई जे एंडी ह कहिस कि ई हमर बर एक ठन सुरक्षित क्षेत्र तय करथे, नहीं त काफी बड़ नुकसान हो सकथे। चलो, बिहाव के बारे में बात करथन। हमन जानथन सबो दर्शक शादीशुदा ने हवय, फिर शायद ओमन ह शादी करे ला चाहत हे। वो कौन से रक्षा पटरी हे जे आप लोग मन ह जाने हो कि बिहाव ला सुरक्षित अउ स्वस्थ रखे बर बहुत जरूरी हे? जी, हमन कतेक बात तय करे हवन अउ गार्ड रेल्स के बारे म बने बात ई हे, आप जानथव कि जब आप कोनो गार्ड रेल्स भंग करथव, आप इहाँ थोड़किन दोषी महसूस करथव, फेर आप सुरक्षित क्षेत्र म हवव, त एक ठन सबले बड़े चुनौती ओमे हे अकेला सफर करना, या खुद ला विपरीत लिंग संग कार म पाना या विपरीत लिंग मन संग भोजन करना, त हमन उहाँ सीमा बांधे हवन कि जिहाँ हमन उ नइ करबो। अउ पता हे, कतेक घाव अइसे होए हे कि एंडी यात्रा ऊपर हे, अउ जिहाँ कोनो ओला ले ल आथे, अउ उ एक ठन महिला हे, जे पूरा दिन ओला गाड़ी म घुमाही, अउ उ मोला फोन करही, अउ उ कही, "ओके, इहाँ ई परिस्थिति हे, अउ हमन दुनों हंस देबो।" अउ पता हे, उ ओकर संग आगू बढ़ही, त ई अइसे नइ हे कि हमन कभो भी, कभो भी अइसे नइ कर सकथन। एक ठन गार्ड रेल्स के बारे म बात ई हे कि आपके अंतरात्मा ला बांध देथे। त ई खास अवसर म मोर ख्याल ले ई उही वाले हे, मैं एक ठन होटल के नीचू गेंव, अउ मैं एक ठन इंटरव्यू बर जात रहेंव, अउ ओह एक ठन टूरी के काम दे रिहिस। ई कंपनी ले मोला गाड़ी में घुमाए। मैं सैंड्रा के अलावा कोनो अउ औरत संग कार म नइ बैठथंव, कभू भी अपन असिस्टेंट संग नइ, कोनो संग नइ। अउ अइसे अचानक मोला पता नइ चलिस कि का करंव। हाँ, मोला अजीब लगिस। फेर कारण कि काबर मोला अजीब लगिस, तेकर सेती नइ कि बाइबल म उहाँ एक ठन वचन हे, जे कहिथे, "कभू कोनो औरत संग कार म नइ बैठव।" मोला आशीष लगिस, काबर कि निजी मापदंड रिहिस, जे हमन तय करे रहेन, अउ इही मुद्दा हे गार्ड रेल्स के, ये आपके अंतरात्मा ला बांध देथे। आप पाप झन करव, ये आपके आत्मा मन ला बांध लेथे, वो बात के प्रति जे शायद एक या दू कदम आगू होए। दरअसल मोर बर बड़ दिलचस्प हे, काबर कि डेव अउ मैं काफी हद तक अइसे नइ करत हंव, जे आप ह अभी-अभी कहे हव, अउ हमन लोग मन ला सीख दे हवन। मैं कहिथों, खतरा ले झन खेलो, या नहीं तो फेर, हाँ, बिल्कुल। हव, ई समझे के मुद्दा हे। अइसे हे, यदि आप एक ठन बिहाव वाले इंसान हो, आप ला सचमुच कार प्रो लाइन के जरूरत नहीं हे। कोनो अउ औरत अउ हर दिन के व्यवहार में, अउ आप सोचो, "मैं कभू कुछ नहीं करहूँ, कभू कुछ नहीं करहूँ।" पर सचमुच, कतेक घाव हमन अपन शरीर ऊपर बड़ ज्यादा भरोसा कर बैठथन, अइसे कि आप ह कहे, "मैं लोग मन बर कोनो नियम नहीं लागू करथों।" मैं जानथों, बड़ झन हे, जेला अइसे बात में कोनो समस्या नहीं दिखथे। फेर कतेक समस्या अवॉइड करे जा सकत रहिस, अगर अइसा नहीं होत रहिस। मोला सुरता हे, एक घाव एक ठन इंसान हमर बर काम करत रहिस हे और मैं ह गौर करे, मोर मतलब हमर सब स्टाफ बहुत छोटे रहिस और कुछ गिने चुने, और मैं ह गौर करे हर सुबह एक ठन टूरी बर और डोनट्स लाए लगिस। और शादीशुदा हाँ, हाँ। टूरी रिहिस अउ उ घलोक शादीशुदा। मोला बस ये बिल्कुल सही नहीं लगिस। अउ मैं ओकर करा गेंव, कहेंव कि देखो, डोनट लाना है तो हर एक झन बर लाओ, एक ठन चूरी भर झन लाओ, काबर कि सचमुच यदि ओकर बर ओकर मतलब कुछु न रहे, त वो डोनट्स ओकर से कुछु कहत रहिस, अउ तेकर सेती यदि ओला अपन बिहाव में थोड़किन भी समस्या होए, शायद निभत ना होए या शायद ओकर पति ओकर बर डोनट ना लात होए, त वो एकदम अचानक, अउ ओला डोनट पसंद है, तेकर सेती ऐसे चीज जे मोर ख्याल बड़ समस्या ले बचे जा सकत रिहिस, यदि लोग मन ह गार्ड रेल के इस्तेमाल करे। दिलचस्प बात ई हे कि का ई दिलचस्प नहीं रिहिस कि जे उ करत रिहिस, वो ह आपके अंतरात्मा ला परेशान करिस, काबर कि अपन बिहाव म आपके खुद बर गार्ड रेल्स लगाए रखे रिहिस। ई एक तरह ले आप ला इशारा कर देथे कि यदि कोनो इंसान मोर बर हर सुबह डोनट्स लाए, त ई आप ला परेशान करथे। यदि आपके पति कोनो औरत बर लाथे, त आपके निजी गार्ड रेल्स ह घलोक आप ला सचेत कर डरिस कि आप कुछु कहूं जे अंत म शायद एक या दू बिहाव बचा सकय। फेर इही स्वभाव ह गार्ड रेल्स के, ई लीगलिस्टिक नहीं हे। ई ऐसे हे कि ते झन करव, ते झन करव, ओला खींचना जे मोला सुरता है, एक अउ हालात में मैं बस सोचथों, व्यक्तिगत उदाहरण बने है लोग मन बर, यदि ते लोग मन करा कुछ होए, ओला एक ठन इंसान जे असल में मोर पति के बड़ बने मितान रहिस, ओहा एक रात मोर से चर्च में कहिस कि काश मोर पत्नी घलोक अतेक आकर्षक होतिस जतका ते हवस। अउ मोर मतलब कभो मोर से अनुचित ढंग से वो कभो पेश नइ आत रिहिस, अउ मोला, मोर ख्याल ले प्रशंसा स्वरूप हाँ, मोला कॉम्प्लीमेंट देके कोशिश करत रिहिस। फिर उ रात जइसने हम चर्चा ले घर पहुंचन, मैं डेव ले कहेंव, अउ मैं कहेंव, मोला एकर से सहज महसूस नहीं होवत हे, अउ मैं बतायल चाहत रहेंव, हमन एकर बारे में प्रार्थना करेन, सोचेन शायद ओकर सचमुच कोनो मतलब ना रहे हो, तेकर सेती हमन ए मामला ला तूल नहीं देबो। फिर डेव अउ मैं ए बात ऊपर सहमत होए, अउ फिर ते ओकर से बात करहूं, तेकर सेती मैं कुछ ऐसे सोचथों, यदि मोला वो पसंद आए होतिस, अउ सोचे होतिस, हाँ, पता है, फिर आगू घाव कुछ ज्यादा कहितिस, अउ फिर आप ओला भीड़ में ओला खोजे लगतेंव, उही तारीफ पाए के खातिर। अउ मैं सच में सोचथों, ई बड़ झन गंभीर समस्या में पड़ जाथे, पता घलोक नहीं चलथे वहाँ कैसे पहुँचे, काबर कि वो नहीं समझते कि छोटे लोमड़ी मन हे जे अंगूर के बेल मन ला खराब करथे। अउ तोला पता हे का जॉयस, एक अउ बात हे ई गार्ड रेल्स के बारे म कि ई बड़ जरूरी हे कि ई चीज मन के बारे म समय ले पहिली सोचल जाए। अउ ई डहार ध्यान झन देवय कि कोनो दूसर डहार ले आही अउ आपला कोनो कॉम्प्लीमेंट देवय या ध्यान नइ देवय अउ कोनो कार में आ जावय या कोनो संग भोजन करे लगय। फेर ई बात के बारे समय ले पहिले ही सोचल होही अउ पहिली ले तय करना। पता हे का शर्त हे आपके बियाह में गार्ड रेल्स के, अउ ओला पक्का करय। मोर ख्याल ले हमन ला सबले ज्यादा अफसोस अक्सर तब होथे जब हमन पाछू मुड़ के देखथन, ई तथ्य ला खंगालथन, हमन खतरा देखे रहेन, फेर हमन कुछु नइ करेन। अउ नीति वचन 27:12 हमर पसंदीदा वचन में से एक हे, जिहां लिखे हवय, बुद्धिमान इंसान कठिनाई ला आत देख छिप जाथे, फेर सादा भोला लोग मन ओकर डहार बढ़े चले जाथे अउ हानि उठाथे। हमन ई करे हवन। आप ह सिखाए हवव अपन बच्चा मन ला फिर से ओला ई समझे के म मदद करना कि शास्त्र वचन का कहिथे अउ बुद्धिमान का कहिथे, दुनों म फर्क जानना। अउ जे इंसान बुद्धिमान संग चलथे, बुद्धिमान होथे। अउ मोर मतलब हे, नीति वचन म अतका कुछु हे बुद्धिमानी के बारे म, अउ बुद्धिमानी बीच के खाली स्थान ला भरथे। पता हे, ते झन करव, अउ ते नइ करबे असली जीवन म। अउ तेकर सेती प्रश्न पूछना कि बुद्धिमानी का करे म हे? का कोनो महिला स्टाफ मेंबर संग मोर कॉफी पीना गलत बात हे? मोला पता नहीं कि ई गलत हे। का ई बुद्धिमानी हे? नहीं, ई बुद्धिमानी नहीं। अउ बुद्धिमानी के सवाल स्पष्टता लाथे। हमन सोचथन बड़ अकन ग्रे एरिया हवय, अउ हमन हमेशा अपन बच्चा मन ला सिखाए के हालांकि हमर इच्छा 100% पवित्र होय, आज फेर भी नहीं जानथों कि ई दूसर इंसान ले का कहिथे। हाँ। अउ ई घलोक कि ई बाकी मन ला का कहिथे। यदि आप ला ओकर संग कॉफी पिये ल पड़े कोनो बिजनेस के कारण ले, या त बाहर जाओ कोनो सार्वजनिक जगह ऊपर, अउ कोना में झन बैठो, एकर बारे में कोनो मूर्खता मत करो, कोनो दूसर ला अपन संग ला के ऐसे। फिर से सेंड्रा ह कहिस, उ संभावना मन म देखत होए अउ तय करत होए, खास करके एक ठन दंपत्ति बर, कि ई हवय जे हमन करबो अउ नइ करबो। अउ जब ई असंभव हो जाथे कि गार्डरेल्स के पाछू रहिना, हमन एक दूसर ला फोन करबो अउ कहबो, "हे, ई सही गलत के मुद्दा अउ नो हे।" आप ला अंतर्मन आप ला बताथे, ई पाप के मसला घलोक नइ हे, ई बस काला अउ सादा या सही गलत के मुद्दा ना हे। कुछ अउ क्षेत्र के बारे में का पता है, गार्ड रेल्स के बारे में बात करत हो, कतेक क्षेत्र है जिहाँ लोग मन एला लागू कर सकथे, त अउ कौन सा क्षेत्र है, बताओ समय अउ रुपया पैसा, हमर फाइनेंस संग। दू ठन बड़े वाले। हमन आमने सामने ई साफ तय कर ले रहेन कि हमन हमेशा सबो कुछु बताबो, एक दूसर ला हर बात बताबो जे हमन ला आर्थिक रूप ले कर, काबर कि कोनो कानून हे तेकर सेती नइ, बल्कि हमन जानथन कि बुद्धिमान हे। अउ ई कि प्रैक्टिकल बात मन में से जे हमन करथन, अउ हमन युवा दंपति ले घलोक विनती करथन कि ई करेन। अउ मोला पता नहीं कि कतनो हमर सलाह लेथे। पहले दिन ले हमन ई फैसला करे रहेन, हमन लॉग ऑन करे रहेन, मूल रूप से ग्राफ पेपर अउ कंप्यूटर ले जल्दी हो गे हे। हर पेनी जे हमन खर्चथन, हर बात ऊपर ओला कॉमन लेजर शीट ऊपर डालथन। त हफ्ता के दौरान ही महीना के अंत म हमर करा उ जगह होथे, जिहाँ हर पैसा जे हमन खर्चथन दर्ज होथे। हमर खियाल ले ई बने संचालन हे। मोर मतलब, यदि आप मोर मनी मैनेजर हवव, कि आप मोला बता सकव कि आप ह मोर पैसा के करेव। यदि मैं परमेश्वर के पैसा के संचालन करथंव, मोला ई के काबिल होयल चाही। यहाँ गे रहेंव, अउ ताकि फिर से ई सही अउ गलत के मुद्दा नहीं ला जरूर पता होयल चाही अपन आर्थिक हाल के, अउ चाहे आप पैसा के बजट रखव या आप एकर ऊपर महीना के अंत में नजर डालो अउ जानो कि आप का खर्चथव। मोर टूरी अउ मैं एकर बारे में बात करत रहेन, काबर कि कहिस कि वो बजट के अनुसार नहीं चलत रहिस अउ फेर ओला ऐसे नहीं करे के आदत हो गे रहिस। अउ ओहा कहिस हाल ही में ओहा पाछू के हर बात ऊपर नजर डालिस अउ ओहा कहिस, "मैं हैरान रह गयो, नंबर 1 चीज मन के दाव का है, नंबर 2 एक ठन किसम ले शायद मैं कुछ ज्यादा आजाद हो गए हूँ बड़ क्षेत्र में।" अउ पता है, आप सोचथो मैं बस एक ठन पिज्जा लाए वाले हूँ या उहाँ ऊ करहूँ, फिर मैं नहीं जानो कि एकर कतका दाव है महीना के अंत में। अउ मैं ह ओला बताऊँ, मैं ह कहेंव मोर ख्याल ले हर एक झन बर ऐसे करना बने है, ई जानना बने है, आप अपन पैसा ले का करथो असल में। अउ फिर कम से कम ई कह सकेन कि का सचमुच एकर से मोला पर्याप्त मिलिस कि मैं अपन पैसा एकर ऊपर खर्च करत हूँ, बने होही कि एकर से कुछ अउ करूँ, है ना, फालतू काम नहीं करूँ। अउ यदि हमन नजर नहीं रखबो, तो बात बस ले बाहिर हो जाही। बिहाव के बड़ बड़ रक्षक हवे, न कि बस ई कि आपस में हमन जानने कि हमन का खर्चथन, फिर ई बड़ बिहाव रक्षक हे कि एक दूसर ऊपर उंगली नहीं उठा सकता। पता है, यदि आपला पता ना होए अउ आपला महीने का अंत में पता लगे या बरस के अंत में, अउ आप सोचथव, "सत्यानाश, मोर पैसा कोती चले गिस।" त यदि हमन एकर ऊपर नजर रखे हवन, आप महीना के अंत में देख सकथव या 3 महीना या पूरे बरस के अंत में, अउ सचमुच देख सकथव, ई रहिस ही, इही गे हे पैसा। उंगली उठाए के सवाल नहीं कि तुमन का खर्च करे। अउ ई हमन बर अंत म वो एक ठन गार्डरेल हे, कर्ज ले बाहिर रहे के संदर्भ म। ई गार्डरेल हे संपर्क के संदर्भ, गार्डरेल हे हमन ला राजदारी ले बचाए रखे के संदर्भ म। बड़ अकन बात हे जी, एक ठन फाइनेंशियल आदत कर डालथे, हमन ला संरक्षित दूरी ऊपर पाछू रखथे। उ कतेक तरह के समस्या मन में से जे हमन देखथन कि दंपति अक्सर झेलथे, तब फेर से ई कानून नहीं हे। समय के बारे म का? काबर कि मैं जानथौं, जब से तेहा समय के जिक्र करे, मैं ह सोचे बेशक उ है जेमे बड़ झन ला दिलचस्पी है। असल में काबर नहीं हमन ओला बचा के रखेन? ई ब्रेक ले वापस लौटे तक ई बड़ अहम है कि हर विश्वासी अपन जीवन में गार्ड रेल रखे, काबर कि हमन जानथन हमर दुश्मन उ शैतान शेर के जैसे घूमत फिरथे कोनो ला फाड़ खाए के तलाश में। फिर जब हमर जीवन में संतुलन होथे, वो ऐसे नहीं कर सकथे। त हमन तुरंत लौटथन अपन चर्चा जारी रखे बर। स्वागत है आपके एंडी अउ सैंड्रा स्टैनली। आज हमर संग है एकर ऊपर चर्चा करत होए कि कतेक अहम है सीमा अउ गार्ड रेल के होना हमर जीवन में। तो हमन दर्शक मन ला वादा करे रहन कि यदि वो पहली हाफ में हमर संग रहिस कि हमन बात करबो स्थापित करके कुछ अउ गार्ड रेल्स, कुछ सीमा, यदि आप चाहो तो हमन समय के इस्तेमाल में, अउ मोर ख्याल ले वो एक विषय है जेकर बारे में शायद हमन बाकी के पूरे प्रोग्राम में बात कर सकथन अउ हर कोनो खुश होही। फिर हमन ओकर ऊपर बात करबो जे आप लोग मन चाहत हो। फिर मैं जानत हूँ कि समय आज कोनो ई महसूस नहीं करथे, ओकर करा पर्याप्त समय है। अउ फिर भी मैं जानत हूँ, हर एक करा उही मात्रा में समय है। हमन सबो झन ला हफ्ता के 7 दिन मिलथे दिन म, अउ फिर भी कुछु लोग मन अतका फलदायी है, वो अतका कुछु हासिल कर लेथे, जबकि दूसर कुछु नहीं कर पाथे, सिवाय समय बर्बाद करे के। आप ही जानत हो, पहली घांव जब हमन ई चर्चा शुरू करेन, करीब 16 बरस पहली, मैं ह खुद ला एक ठन परिस्थिति म पायों। सैंड्रा अउ हमर दू ठन बच्चा घलोक रिहिस, जे अभी भी घलोक ड्रॉपर्स म रिहिस, अउ हमर तीसर बच्चा ले गर्भवती रिहिस। हमन एक ठन चर्च शुरू करत रहेन, अउ मैं ह महसूस करेंव कि कोनो ला त मैं धोखा दूहूं। मोर करा बस पर्याप्त समय नइ रिहिस, या त मैं अपन परिवार ला धोखा देतेंव चर्च के खातिर, या मैं चर्च ला धोखा देतेंव, अउ उ ददा बनतिस। अउ पता है, उ पति जे मैं जानत रेहेंव कि परमेश्वर ह मोला बने बर बलाए हवय, अउ एक ठन पास्टर के घर म पले बड़े होए के कारण मैं समझ सकत रहेंव उ तनाव। त मैं ह बस एक ठन फैसला करेंव अउ मैं ह अपन बड़े भाई ला केहेंव, "आप जानथव, यदि हमन ई चर्च शुरू कर सकथन हफ्ता म मोर 45 घंटा के समय ले, त चलव फेर ई करव। फेर इही हे जे हमन ला मिल पाही, काबर कि मैं पाछू मुड़ के देखे वाले नइं, अउ फेर कहव कि काश मैं ही चर्च ला धोखा दे होतंव, बजाय अपन परिवार के, जे ई मोर बर जीवन संदेश रिहिस, अउ मोर ख्याल ले इहाँ मोर मदद करिस बच्चा मन के पालन पोषण म।" जैसे कि 1 मिनट म मैं सैंड्रा ले कहूँ कि समझाए बर, समझ लेवो कि आप ला सीमा तय करना है। असल म आप ला सीमा तय करे ल होही, वरना जैसे कि आप जानथव, उ क्षण के जरूरत, उ क्षण के अर्जेंसी आप खींच लुहू खराब दिनचर्या म, बड़ महत्वपूर्ण उपलब्धि हासिल करे म, फेर सबले महत्वपूर्ण बात नजरअंदाज करे म। तेकर सेती असल म मैं ह एक ठन छोटे किताब लिखे हवंव, शीर्षक है चूजिंग टू चीट। इही धारणा ऊपर कि आप ला चुने ल पड़थे कि आप कोन ला धोखा देवो, अउ मैं का प्रार्थना करंव, "प्रभु, मोर परिवार के ध्यान रखव, जबकि मैं ओला धोखा देवत हंव चर्च के सेवा करे बर।" मोर ख्याल ले ई प्रेरणा विरोधी हे कि आप अइसे काम करव, जिहां आप ऊ चीज मन के बलिदान देवव। पता हे, आमतौर ऊपर लोग मन परिवार बर ओकर कुर्बानी दे के सोचत नइं हे। जब आप एक ठन करियर के बीचों बीच हवव, ऊ मोमेंटम के जे एक ठन दिशा में जात रिहिस, हमन सोचथन परिवार त वइसने भी उहाँ होही। ऊ सबो उहाँ रही, या कम से कम अपन मन म त हमन अइसे सोचथन। त जब हमर बच्चा मन सचमुच बड़ छोटे रिहिस, हमन होम रीचिंग ले प्रयोग करे के फैसला करेन। मैं एला प्रयोग कहथंव, काबर कि हमन एला लंबा समय के वचनबद्धता नइ बनाए रहे। हमन तय करेन, चलो बस एला आजमाएन। हमन एंड्रयू ला थोड़किन जल्दी ले शुरू कर देन। मैं ह खुद ला असफलता बर थोड़किन ढील देव। त यदि हमर से कहूँ गड़बड़ होगे, त हमन बस ओला स्कूल म डाल सकथन। अउ फेर ई ऊ सीमा या मर्यादा मन में से एक हे, जे जीवन संग बदलथे। अउ हमर बर, जब हमर बच्चा मन थोड़किन बड़े होए लगिस अउ थोड़किन स्कूल जाए के उमर तक पहुंचे लगिस, हमन ला लगिस कि परमेश्वर हमन ला होम स्कूलिंग के डहार ले जावथन। कम से कम शुरुआत म तो हमन एला आजमावो। अउ ईमान ले मोला नहीं पता कि मैं ह कभो एला ऊंचे आवाज में नहीं केहेव। फेर मोर मन म जब बच्चा मन म शिशु रिहिस अउ आप जानथव, ई कतका थकाए वाले हो सकथव। अउ मैं हे सोचे रहेंव, मोला इंतजार हे जब स्कूल जाए लगही। अउ मैं अपन ओ, हमन हमेशा ऐसे सोचत रहिथन। मितान मन संग लंच में जा सकथव। अउ पता है, ई सब मोर विचार रहिस कि मैं का करहूं। अउ शायद मैं ह ई ऊंचे आवाज में कहे हवं, फिर भी हमन होम स्कूलिंग के बारे में तय करेन। अउ मैं ह जानेंव कि ई त मोर बर फुल टाइम जॉब होए वाले हे, अउ एकर मतलब ई होई कि ई दौर मोला समय के संदर्भ में कुछ कुर्बानी देयल होई, अउ शायद मोला लंच पर जायल नहीं मिली। फिर ई सचमुच बड़ अद्भुत फैसला निकलिस। उ समय एंडी एक ठन सीरीज करत रिहिस, नेहेमाया 6 से नेहेमाया ले उ पूरा नेहेमाया करत रिहिस, अउ एक ठन खास रविवार उ नेहेमाया 6 ऊपर रिहिस, अउ ई नेहेमाया के वापिस यरूशलेम जाए अउ उ दीवार ला बनाए के बारे म रहिस। अउ ई सबो झन रिहिस उहाँ जे ओकर ध्यान भटकाए के कोशिश करत रिहिस, ओकर से जे उ हासिल करे चाहत रिहिस कि उ वास्तव में ओला हासिल कर सके। नेहेमाया अपन काम ले नीचू देखथे अउ कहिथे, "मैं बने काम करथव अउ मैं नीचे नइ आ सकथव।" अउ जब ओहा ई कहिस, मैं ह सोचेंव, "ई मोर वचन हे," अउ मैं ह एला कार्ड ऊपर लिखेंव, अउ मैं एला अपन कार में लगाएंव, अपन स्कूल रूम में लगाएंव, अपन डेस्क ऊपर रखेंव, अपन अलमारी में लगाएंव। मैं बस खुद ले कहिथव, "मैं बने काम करथव अउ मैं नीचू नहीं आ सकथव।" अउ होम स्कूलिंग ले मोला मया हो गिस। मोर मतलब ई अइसे नहीं रिहिस जइसे मोर बर ई कोनो बड़ बड़ बलिदान होय। हमर 1 या 2 बरस तक ई करे के इच्छा रिहिस, अउ हमन ई करेन 10 बरस तक। ओला पब्लिक स्कूल म डाले से बात ठीक-ठीक होथे। फेर ओहा ई करिस, ओहा फेर से ई एक ठन सीमा रिहिस, ई सही रिहिस, गलत नहीं रिहिस, बने रिहिस या बुरे, ई दौरा म रिहिस। यदि मैं सही सीमा नहीं तय करतेंव, मैं खुद ला तनावग्रस्त कर लेतेंव। सबो जन बर सबो कुछु बने के कोशिश करत, खासकर पास्टर के पत्नी के रूप में, अउ एक ठन नवा चर्च होत होए। अउ मोर खियाल ले कि लोग मन ई पूरे धारणा ले बचथे, सीमा अउ रक्षा पटरी मन से, काबर कि हमन में से कोनो ई नहीं चाहथे कि ओला बताए जाथे कि का करना है। हमन में से कोनो नहीं चाहथे कि ओला कोनो ना कहे। हमन में से कोनो विशेषकर कोनो चीज छोड़े नहीं चाहथे। अउ कत्तेक घाव जब आप गार्डरेल लगा लेथव, तब आप विशेष रूप ले नहीं कहथव कि एक ठन दौरा बर अउ ई मुश्किल हे। फिर जब आप उ लोग मन ला देखथव जे सफल हे अउ संतुलित हे, लोग मन जेहा मजबूत परिवार कायम करे हे अउ बने चीज हासिल करे हव, सेवकाई म या बिजनेस म आप कोनो इंसान विशेष ला पाहू, ते तैयार होवव जीवन के एक ठन दौरा बर विशेष रूप ले नहीं केहे बर। मैं ई बखत अउ गोल्फ नहीं खेलूं, मैं नहीं करहूं, मैं ई हॉबी अभीच्चे त्यागथंव, मैं अपन कंपनी ला अभी पब्लिक बनाए बर राजी नहीं, काबर कि इस संदर्भ म बड़ समय चाहे होही, अउ या ओला हमेशा के फैसला के रूप म नहीं देखथे। कतेक घाव वो एला सही अउ गलत फैसला के रूप म नहीं देखथे। एक अउ बात हे, जेकर बारे में हमन ला बात करे ल चाही, जेकर आमतौर ऊपर लोग मन बात नहीं करथे ऐसे मीटिंग में। फिर बड़ झन यौन इच्छा मन के कारण मुसीबत में पड़थे, अउ ई बस बड़ फैले होए समस्या है हमर समाज में आजकल। बेशक ई कलीसिया के बाहर तक सीमित नहीं है, तो हमन ला एक ठन बने पासबान वाले वचन देवो ओकर विषय में कि अपन जीवन में कैसे बचाव करे वाले रक्षा पटरी की जरूरत है। ई उ क्षेत्र हे, फिर से बड़ झन ला मुसीबत में डालथे। कोनो दूसर के बजाय जब गार्डरेल्स के सवाल होए, ई इंसान बर थोड़किन फर्क हे, औरत मन के बजाय, फिर ई सीधे से हे। अउ ई बड़ स्पष्ट हो जाथे जब हमन ई सवाल पूछथन, मोर अतीत के अनुभव के रोशनी म, मोर भावी सपना अउ उम्मीदी के रोशनी म, अउ ओकर रोशनी म कि समय कोति हवव, का करे म समझदारी हे। कुछ लोग मन बर ओकर अतीत के अनुभव के रोशनी म, ओकर इही समय ई करे म समझदारी होही कि बिल्कुल डेट झन करय। अपन भविष्य के उम्मीद अउ सपना के रोशनी म ओकर परिवार अउ ओकर बिहाव बर करे म समझदारी इही हे कि अउ ई बड़ बड़ स्पष्ट हो जाथे। होथे ई कि हमन नइ कहेल चाहथन, हमन अपन संस्कृति ले इशारा पाथन, हमन समाज म इशारा पाथन। यदि बाकी सबो झन कगार ऊपर जियत रिहिस, फिर मैं घलोक ठीक हवों। फिर जब हमन एक रुकथन अउ इही प्रश्न पूछथन, ओकर रोशनी म जेमे अतीत म रहे हवों, मोर अतीत के यौन व्यवहार, मोर अतीत के असफलता, अतीत में जो कुछ भी रिहिस, ओकर रोशनी म जिहाँ मैं भविष्य में होएल चाहत हूँ, मोर बर करे म समझदारी का हे? तुरंत सीमा खड़े हो जाथे सुरक्षा बर, एक ठन सुरक्षित क्षेत्र बनाथे। ई प्रश्न अतका असाधारण तरीका ले सब स्पष्ट करथे, अउ ई जो प्रश्न के जवाब अलग-अलग लोग मन बर अलग हे, काबर कि लोग मन के अतीत अलग हे। कोनो इंसान बर जेला पता हे फेरोग्राफी के लत होए, ओकर सीमा अलग दिख। उ इंसान ले शायद जेला अतीत म एकर से ज्यादा संघर्ष ना करल पड़े होए। मोर कुछु मितान हे जेकर घर ऊपर इंटरनेट नो हे, बस ई बस गायन हे। कतेक बरस ले मैं कुछ इंसान ला जाने हवो, जे या त एकर पहिली कि होटल म रुके, या त उ कोनो संग यात्रा करही, या उ सचमुच पहिली ले फोन करके मांगही कि ओकर कमरा में टीवी हटा दे जाए। ऐसे नहीं कि हर इंसान ला ही मापदंड रखे जाए। फिर जब एक झन कहिथे, अपन अतीत के अनुभव के प्रकाश म, अपन भावी आशा अउ सपना के प्रकाश म, मोर बर इही करे म समझदारी हे, अउ तुरंत उ जान जाथे कि कोती उ मर्यादा अउ कोती उ रक्षा पटरी मन ला मोर ख्याल ले कतेक घांव हमन खुद ऊपर कुछु ज्यादा ही भरोसा कर बैठथन। पता है, हमन हमेशा सोचथन, "ओ, हमन वो नहीं करबो या नहीं करबो, मैं ओतेक आगू नहीं बढ़हूँ या मैं नहीं हूँ, जे नहीं करही।" ऐसे नहीं है, आप खुद ऊपर अविश्वास करत घूमत रहो, आप मुसीबत ले दूर रहे बर ई नियम आप लागू करो। पर फिर यदि आप ला अपन दिल में महसूस होए, जैसे कि अपन अतीत के कारण, या आप जानते हो, आप एकर से बस सहज महसूस नहीं करथो। पता है, मैं सीखे हूँ, यदि कोनो बात में आप सहज महसूस नहीं करथो, तो ओला झन करो। अउ मोला एकर वजह जाने की जरूरत नहीं है, मैं काबर करे नहीं चाहत हूँ, मोला एकर विषय में शांति नहीं है, तो मैं फिर एला बिल्कुल नहीं करहूँ। अउ ओमन जेमे आप जैसे सिद्धता अउ अनुभव नहीं रही, प्रश्न ओला ले जाथे कि उ एक ठन समझदार चुनाव कर सके। बिल्कुल। जे आप ह केहे हव, वो अतेक महत्वपूर्ण है। यदि मैं बस एक सेकंड बर पाछू जा सकव, तो ओला वजह की जरूरत नहीं। ई मोर ख्याल ले आपके दर्शक मन बर अतेक मुक्तिदायी हो सके। सिखायल पड़िस कि मोला कोनो वजह या हाँ, मोला कोनो ला कारण बताए के जरूरत नहीं है। मेहा अपन बच्चा मन ला बताए के कोशिश करे हवं, एक ठन मापदंड रखना ठीक है। जब कोनो कहिथे कि काबर, तोला उस सवाल के जवाब दे के जरूरत नहीं। कुछ सवाल है जेकर उत्तर नहीं दे जायल चाही। अउ ते कह सकथव, "पता है का, ई बस एक ठन फैसला है, जे मैं खुद बर करे हवं, मैं ई तोर ऊपर नहीं थोपतंव, या हर कोनो विवाहित दंपत्ति ऊपर, मैं अपन बर ई तय करे हवं। मैं अब बोलेल बंद करहूं, मैं एला समझाए के कोशिश नहीं करहूं।" हमन ज्यादातर लोग मन ला लक्ष्य देथन बहस करे बर, या हमन खुद ला ई बात से अलग कर सकथन, काबर कि उहाँ एक ठन बने वजह नहीं है। त जे आप ह केहे हवव, वो अतका महत्वपूर्ण है। हाँ, बिल्कुल, ये बड़ बने है। बिल्कुल, बिल्कुल महत्वपूर्ण है। मोर ख्याल ले हमन ई विषय पर पांच या छह शो कर सकथन, पर अफसोस समय खत्म हो गए है। हालांकि मोला उम्मीद है देखे वाले दर्शक ह एला एंजॉय करेल होही बातचीत ला। आज मैं तुनो दोनों के धन्यवाद करेल चाहत हूँ इस समय हमर संग बिताए बर। परमेश्वर आप ला आशीष देवय। धन्यवाद। नीति वचन 4:23 म लिखे है, "सबले ज्यादा अपन मन के रक्षा करो, काबर कि जीवन के मूल स्रोत उही है।" हमन चाहत हन कि सुरक्षित क्षेत्र में रहे के बारे में अउ सीखो, ई गार्ड रेल अउ ई उचित सीमा ला अपन जीवन में लगा के अउ ई अपन जीवन के इर्द गिर्द डाल के, ताकि आप ला ठेस नहीं लगत रहे, खुद ला आप ठेस नहीं पहुंचात रहो, दूसर लोग मन ला ठेस झन पहुंचाओ, दूसर लोग मन ला खुद ला झन ठेस पहुंचा दे। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।